लोग बताएंगे, है क्या? नहीं है तो कोई बड़ी बात नहीं, ऊपर से लगा लीजिएगा, क्योंकि बड़ी बात अब होने वाली है जब बुलाएंगे उस कलाकार को जिसकी एक आवाज की तान सुनकर लिटिया चरई भी रोना चुप हो जाती है, नदी अपना बहना भूल जाती है, चिड़िया कूकना भूल जाती है ना? तो चलिए बुलाते हैं उस आवाज, नागपुरी लोक जगत के महानायक, the one and only Ratan Baraik ji. Ratan Baraik जी मंच पे आए और इस नाच गान के सिलसिला को बनाए रखेंगे। रतन बड़ाइक जी। डांसर्स भाइयों बहनों, एनर्जी को बचाए रखिएगा। जी हाँ, तो मंच पर उपस्थित हो चुके हैं महानायक रतन बड़ाइक जी, जिनके कंठ में भगवती मां शारदे स्वयं विराजती हैं। रात हो रही है और तापमान नीचे गिर रहा है, तो अब रतन भैया जी, इस तापमान को बढ़ाने का आपका काम है। ठंड लग रही है हमारे भाइयों को, लीजिए स्टेज आपका है। हॉल हाल हाल समस्त दर्शक भाई और बंधु के इस कलाकार परिवार पर से तहे तहे दिल से झारखंडी जोहार है। और इस तमड़ा गांव के भाई और बंधु सब मन के तहे तहे दिल से जय श्री राम है। हे रानी आरे दया ओरे ए ओरे हारे चके दिली तोड़ाल ओरे दया सुन है जे जान में ए ओरे रानी हारे हारे चके दिली तोड़ाल ओरे दया काजे रे काजे तोय मोर से कसुर पाले मोर से कसुर पाले आरे आरे अचके दिली तोड़ाले काजे रे काजे तोय मोर से कसुर पाले मोर से कसुर पाले आरे आरे अचके दिली तोड़ाले। रावरेमान सुने लायक नागपुरी फोकस यूट्यूब चैनल की प्रस्तुति। काजे कसुर पाले रे रानी काजे कसुर पाले चोरी चली चली आरे आरे सुने लायक। नागपुरी focus YouTube channel की प्रस्तुति। रतन बड़ाई जी के इस गाने से खुश होकर के